हाजी ए देवर जी, आज कॉलेजवा नहीं जाइबू की? कितना टाइम हो गई, तू कब से फोनवे में घुसल हको। हाजी ए बहूजी, तोहरा नहीं पता है कि आज संडे है, आज कॉलेजवा क्लोज न है, जाके की करबे तू ही बताहो। आजी कॉलेजवा बंद है तो घर पर न पढ़ल जा है, कुछ पढ़बू तब न काम देते। ई फोनवा में घुस के कौची होते? कोनो लड़की वैकी के चक्कर है की जी? अजी नहीं भौजी, ऐसन बात नहीं है। देखो न चंदनमा शादी कैल के कन्हैया बड़ी गोर मिले, वही देख रही है। आजी चंदनवा पढ़ लिख के नौकरी कैलखिन तब ना उनकर शादी भेले जी, और कन्हैया गोर मिल। तूहू पढ़बो तो तोरो गोर मिलतो, दोसर के काहे देखो हो। दहेज में नए गाड़ी घोड़ा सफरिया मिलता हो, दहेज में नए गाड़ी घोड़ा सफरिया मिलता हो। ए देवरू करभो ने पढ़ाई तो मौगी करिया मिलता हो, देवरू करभो ने पढ़ाई तो मौगी करिया मिलता हो। देवरा पे जाती रहतई कृपा तोहरा ए भौजी, देवरा पे जाती रहतई कृपा तोहरा ए भौजी, त हमरो मौगी मिलतई हीरोइन नियन गोरा ए भौजी, त हमरो मौगी मिलतई हीरोइन नियन गोरा ए भौजी। दूर हो जैते भौजी मिलते जे तोहर साथ हो, पढ़ाई लिखाई पर ध्यान लगावा बेसी बनावा नहीं बात हो। सब दिक्कत दूर हो जैते भौजी मिलते जे तोहर साथ हो। मन भो हमर बात तानो करिया मिलता हो, मन भो हमर बात तानो करिया मिलता हो। ए देवरू करभो ने पढ़ाई तो मौगी करिया मिलता हो, देवरू करभो ने पढ़ाई तो मौगी करिया मिलता हो। अपन बहिन से कराई दा भौजी अंतिया सिक के सेटिंग जी, चंदन ये दुवंशी संगे उ रोजे करे ले जा है डेटिंग जी। अपन बहिन से कराई दा भौजी अंतिया सिक के सेटिंग जी, चंदन ये दुवंशी संगे उ रोजे करे ले जा है डेटिंग जी। दुनिया हमर हो जैतई अंजोरा ए भौजी, दुनिया हमर हो जैतई अंजोरा ए भौजी, त हमरो मौगी मिलतई हीरोइन नियन गोरा ए भौजी, त हमरो मौगी मिलतई हीरोइन नियन गोरा ए भौजी। अजी ए भौजी तनी हमरा पर कृपा कर दाजी। हाँ तो बिना पढ़ले कोई उपाय नहीं होतो।